गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः निशङ्क होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बड़पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तृ गामि अशक्य हि शक्य करकील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वये भक्त प्रारब्ध हिमाय। आज्ञवीणाकाळहीना ने इत्याला परलोकिहीना तयाला अशक्य हि शक्य करति ल स्वामी ी भितोऽसि भय हे पडुदे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जानता नको घा तू असे बाळ जांसा अशक्य ही शक्य करतिल स्वामी श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तु स्वामि भक्त आठव किति दादिलित्यानि च साथ न कोडग्मगु स्वामी देतिलहाठ अशक्य हि शक्य करतिल स्वामी ती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृताक हे तीर्थ घेयि आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेति हाकि अशक्य हि शक्य करतील स्वामी